तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, ये लाडो के बर्थडे के जस्ट अगला दिन के वीडियो हरे, और दो दिन के वीडियो ला मैं जोड़ के बनाहूँ, तो ये जस्ट अगला दिन के वीडियो हरे। और आगे आप मन बनना, और अच्छा अच्छा वीडियो आही, एकर बाद वाले सरप्राइज वाले वीडियो आही। और का बोलथे ना, हमन हा घूमे बर गे रहेन चंद्रहासिनी मंदिर। भाई मन अब कहीं बाहर घूमे बर गे रहिस हे मैनपाट, तो हमन बच गेन लेडीज लेडीज, तो हमन हा सब झन फिर से दर्शन करे बर गे रहेन चंद्रहासिनी और नाथलदाई के। तो जाए के टाइम डोंगा में गेन, आए के टाइम पैदल आहन। तो आप मन ब्लॉग में देखो संगवारी हो, गाड़ी चलत हे। एमन बैठे हे दे, एमन बैठे। चारी मन। एदे चले ही। हाँ, चले ही। ए दादा, पूरा एक साइड हो जात लगत। ओ मंदिर जाना है संगवारी हो, हमन ला भी। ले ली। वो चला डारही, चला डारही होगा। मंदिर पे संगवारी हो दी। मम्मी ए डाहन देखूं कहो। ले, अब हाल डोल मत तहन ज्यादा। हमन हालत हमन तीन चार, एक एक ठक में ऐसे बैठे हैं ना हमन। एला एमे जाना रहिस हे, लेकिन मच्छी पकड़ा के गए। ये हमन के डोंगा है। तो संगवारी हो, देखो, हमन सब कोई गे हन, डोंगा में गे हन। बहुत दिन बाद डोंगा बैठा, ऐसे लगिस हे। हमन बैठेच नहीं रहे, एकर से पहले ब्लॉग डाले, ओमे भी हमन गे हन, तो गाड़ी से गे हन, ऐसे डोंगा में नहीं गे हन। तो डोंगा बैठे के अलग ही मजा रहथे, बहुत खुशी होत रहिस हे बैठ के, और अच्छा भी लगथे। पता है, डर पहले रहा है कि डोंगा में बैठन त गिर विर जाही कैसे करके, लेकिन अब आदत हो गई जा जा के ना, तो ऐसे डर नहीं है। और अभी संगवारी हो, टाइम नहीं मिल पात, ब्लॉग नहीं डाल पात रहूँ, अब डालूँ कंटिन्यू संगवारी हो। अरे हो देखो, देख, लाडो के दादू कना बैठे हे, देख। वीडियो बना कहात हे मम्मी हा। संगवारी हो। संगवारी हो, जगदलपुर के महानदी देखो। ट्रक मन कैसे चलत हे संगवारी हो। मूर्ति दिखत हे सब। वो देखो, पहुंच गेन हमन मंदिर नाथलदाई। डोंगा। भाभी। मंदिर। लगाओ ला। मुंह धरे वाला है कि लगाए बर? ये लोग ना दोनों माँ बेटी वीडियो को बिगाड़े। नहीं, इतना वाला धर के बाल में लगाओ तो लगाना चाहिए ना, वाला धर के घूम करत है। हो गया गाइस, पहुंच गए हम लोग संगवारी हो। उतर के जाएंगे कैसी। देखो संगवारी हो, हमन जावत हे, देख, दोनों माँ बेटी। हमन आ गए दर्शन करके। ये देखो भीड़, देखो भीड़। हम दोनों कोई खड़े हैं। तो संगवारी हो। भीड़ है नहीं। हमन खरीदारी करत। हाँ, घर में नहीं है इसमें। खरीदारी करत हूँ। ले ले ले। कौन सा साइज है दादा? मोर है, मोर साइज। हाँ जी। चलेगा। बहुत प्यारा है, तुरंत निकल के जा। चार कलर है, देखो कलर लेना। अच्छा दिखत ना समझ, हाँ। चार कलर है भाई। ये कलर दिखा ना। चार ठोक दे देता। चार कलर चाहिए। कलर अलग है। देखो संगवारी, हमन चार झन हन तो चारों झन लेबो। कौन वो कलर दिखाई? मम्मी पिंक वाला दिखा, ये तू पिंक। ये छोटा। और मैं कौन सा? दिखाएंगे ना। मैं पर्पल। ठीक। दोनों नान बहुत जीता हूँ। 20-20 रुपया पाथन। ये, अउ ये मम्मी। नहीं पड़े ना, नहीं पड़े। अब देख, थोड़े जुन्ना रहती है, एकदम से फ्रेश माल। ये एकरे का नाम है, संगवारी हो लेथन। ठीक है। संगवारी हो, हमन दर्शन करके आ चुके हन, अउ हमन ये देखा अभी ये पार्किंग लगे हे, ते ढान जात हन, लेकिन हमन डोंगा से आए हन, हमन डोंगा तब जाबो, ए ढान अभी घूमे ला आए हन हमन ह। देखा। संगवारी हो, भेल, भेल खात भेल, मम्मी उधर बैठे हे। ऐसे देखो संगवारी हो, हमन पैदल पैदल जात हन घर। उदकथे बोलथे ना, और भी जात, तेकर सेती हमन जात हन। एक्सपीरियंस हे पापा को। कितना गाड़ी चलत हे। हाँ। संगवारी हो, अतका भीड़ हे, तो जाम हो गे तक जाता नहीं। और पीछू डहान आवत हे। ए बाबा, संगवारी हो, देखो कतका भीड़ हे। आगे हमन चंद्रहासिनी मंदिर, रेंगत रेंगत आ हन हमन। हमन तीनों तीनों खड़े हे। टिक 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 टिक। आँख बंद कर। एमन कल जाबो कहा तुमन आहू ता। आँख बंद कर। देखो। नाइट शिफ्ट से, अब नाइट भी नहीं जाता, नाइट शिफ्ट भी नहीं जाता। एती है, एती है, भाई फोन आए। जाबे ना बिल्लो। रात वाले ट्रेन में जाबो सबो झन। 50 किलोमीटर दूर है अभी तक। आँखी मन में लगाही। देख ना, मैं लिपस्टिक ला देखो संगवारी हो कैसे करके लगाए आँखी वाँखी। ओती मौसी को देख ले। कार्टून देखा मैं कहा, ए मेरा दुपट्टा है, दे दे, मेरा दुपट्टा है, दे। रुक रुक, आँखी में करे दे लगे, आँखी में लगे है, रुक ना। संगवारी हो पानी निकाल के बैठे हैं। ये देखा, पानी निकाल के बैठे। एकर से डबल। भाभी निकालिस, ओ मन आत हे अभी घूमे बर गे हे तेन मन ह, भाई मन ह। ओ साइकिल में तो डबल एच रही है एकर से। भाई के सबसे पहले रिएक्शन देखना है, चालू हो जी ओकर अभी। आगे से नहीं जाओ तो खुद आइए पूरा। देखा, बैठे हैं हमन। वो तो छेदी एक रखे। गिरा दी पूरा कचरा का कहाँ से। देखो संगवारी हो, छेरी कैसे करत हे, मम्मी कैसे करत हे। काला मुर्गी। हाँ, बलि देथे तेला कहा, देखो संगवारी हो। तो बकरा लाके बरात वाले मन ह, जैसे बकरा लगी ना, तो हमर देवता में आथे वो बकरा, कहीं से भी बकरा लगी, तब बिहा होथे। पीढ़ी वाला रहिस ना, तीन पीढ़ी कंप्लीट, भाई वैसे सन्नी है, चाचा के लड़का, तब जैसे। तो सीधा बकरा घर में जाथे हम लोग। देख ले संगवारी हो, चंदरपुर में इसने होथे। अउ हमन के बिहाव होथे त कुकरी देथे, अउ वो कुकरी दाना लेही तभे हमन अंदर आबो। बहू मन ह। नहीं ली तब तक। नहीं ली तब तक खड़े रहो। शादी टाइम करथे ते बकरा से खाए लगथे ना। हाँ। तो संगवारी हो, आगे के वीडियो में आप मन ला देखे ला मिलही। हमन चंद्रहासिनी मंदिर गे रहेन, शाम को आरती के दर्शन करेन, तो आप मन भी दर्शन करें। गए। आथे। देखा तो निम्मो ओती बर हे। एकरे शादी होही कहा थे। होही गाइस, 2026 में सबो का ना। एकर शादी होही। कत्ता साल के हस? मैं अभी 21 साल होही, मतलब अप्रैल में 25 तारीख। ए बाबा। देखो संगवारी हो, चंद्रहासिनी के मंदिर आए हन। अभी आरती में गे रहे, मन एती हे, मन फोटो खिंचावत हे, बांध देता। चल। एक कैमरा मैन। वही, ओके। संगवारी हो, हमन वीडियो बना रहे, रील्स बनात रहे। हो संगवारी हो, मुस्कान दी। अब हमन अभी घर जात हन, दीदी के फोन आ चुके हे। आज घूम डरेन पूरा। फोन लगा दीजिए।